जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आप मन ला दिखत होही एकदम पियर पियर खेत देख सकत हो। तो बहुत दिन बाद इसने आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, काबर कि बहुत दिन हो गे मैं खेत खार नइ आत रहे हों। तो आज मैं हा खेत आए हों संगवारी हो। आज हरे रविवार, इतवार, तेकर सेती मैं हा आए हों खेत। बहुत ज्यादा मिस करत रहे हों मैं खेत खार ला। तो देखो, धान मन ह लुए के लइक हो गे हे, कतका पिंवरा पिंवरा दिखत हावे। तो चलो संगवारी हो, आगे का का करथन तेला जाने बर हमर वीडियो में बने रहू। अउ जेन मन चैनल में नया आए होहू ना, तेन मन सब्सक्राइब कर दुहू। अउ चलो, का का करथन तेला आप मन ह देखू। तो अभी देखो, सुबह के समय ये ओतिन ले सूर्य उगत हावे, मतलब अभी 9 बज गे संगवारी हो, सुबह के 9। ए दे हमन ह जावत हन। अउ आजकल आथे ना, तहन बहुत ज्यादा इसने देख सकत हो, एकर ना हमन ह मेहंदी बनाथन संगवारी हो। ए दे एकर जो रस आथे, ओला हमन ह मेहंदी बनाथन। का कथव ते मन कमेंट करके बताहू, एला का कथव ते मन कमेंट करके बताहू, मैं नइ जानव एकर नाम ला। अउ हमन ह ना नान नान रहन त एकरेन मेहंदी बनावन, अभी भी बनाथन। ये देखो, पूरा पीला पीला नजारा हे संगवारी हो, एकदम लुए के लायक हो गे हावे हमर धान ह। अउ आवा मैं दिखात हों कि धान में कैसे ढंग के लाई फूटे रथे। कोन कोन जानथो धान के लाई फूटई ला? ए देखो, ए दे संगवारी हो, दिखत हे आप मन ला, दिखत होही धान के बाली में हरियर हरियर ना, ए दे, ए हरे लाई फूटई, इही ला बोलथे धान में लाई फूट गे हावे हो। ए दे, जब ना धान ह लुए के लइक हो जथे, त धान में हरियर हरियर एकदम काई रंग के लाई असन सब्बो धान मन फूट जा रथे, जे कुछु काम के नइ रहय संगवारी हो। तो ये एक प्रकार के हरे धान के बीमारी, जीनीय परिवर्तन संगवारी हो। तो इही हरे लाई फूटई बोलथे इही ला। तो आज ले आप मन जान डरव कि इही हरे लाई फूटई। लाई मतलब सिर्फ खाए वाला लाई नइ होय संगवारी हो, धान में बीमारी वाला लाई भी फूटथे। पापा, का कमी के कारण फूटथे? आई, लाई ह का कमी के कारण फूटथे गो? आई गा, आई, का कारण फूटथे त? एती पापा ह गाय मन बर कांदी लुवत हे। ए दे पापा, का कारण फूटथे गा? ब्लास्ट। अच्छा, इही ल ब्लास्ट बीमारी बोलथन कहात संगवारी हो। हाँ, ब्लास्ट बीमारी बोलथे। हव, हव, हव। मतलब रस्ट डिसीज हे संगवारी हो, एमन ह फंगस द्वारा होथे, फंगी ना। हाँ, ब्लास्ट मैं सुने रहे हों, पढ़े रहे हों। ई हरे फंगी बीमारी। ए दे, अउ देखात हंव, आओ। ए दे, ए हरे फंगी बीमारी, ए दे ब्लास्ट। तो एकर दवाई आथे कि नइ आए? अरे, नइ आए संगवारी हो। ए देखो, अगर एक बार हो जाही ना एहा, तो धान कोई काम के नइ रहय। तो एकदम ज्यादा तो नइ हे, फेर कुछ कुछ हावे धान में बीमारी। अउ ना बहुत ज्यादा सुखड़ी बीमारी हेवे, देख सकत हो। ए दे तनक छेदा, एकर अंदर ला ना फाड़ के देखबे तो कीरा भरे रथे संगवारी हो। तो ये हरे तनक छेदा, एकर कोराजन, कोराजन आथे संगवारी हो, जेन ला हरा रथे तब छीते जाथे, लेकिन अब ये तो पाक गे हवे तो एला कुछ करे नइ जा सके। बहुत ज्यादा सुखड़ी बीमारी आ गे हवे संगवारी हो। तो ए दे देखो, एला बोलथे तना छेदिया सुखड़ी बीमारी, अउ ओला बोलथे, मैं देखाए हवं तेला, ब्लास्ट बीमारी ना। त आवो, मैं एक ठन फूल देखात हूँ, जेन ला देख के आप मन ला आप मन के बचपन याद आ जाही। ए दे संगवारी हो, धान लुए के दिन आथे ना, तहन इसने हो जाथे। ए देखो, एला ऐसे करे में बहुत मजा आथे। ए दे, कोन कोन करथा ते मन कमेंट करके बताहू, बहुत सुंदर दिखथे। का कथे? केसरिया फूल ला ना काट रहे। ए दे देखो, केसरिया फूल ला काट रहे गा, मैं हमरे मन के आँखी के सामने कटा हे। ए दे। अउ हाँ, ये दे, ये भी फूल हा, जेन ला बहुत झन मन घर में भी उगाथे संगवारी हो। तो जैसे ही धान लुए के दिन आथे ना, तो मस्त मस्त फूल फूल जाथे। ए दे देखो, गांजा पेड़ असन दिखत ना। ए दे, ये फूल हरे। ए दे, एला हमन ह लगा लेथन हमर मुड़ी में, मस्त दिखत हेवे, एक नंबर। तो इसको हमारे मुड़ी में लगा लिया जाता है ऐसे। अउ हे रमकलिया फुटू, ए देख, जैसे ही धान लुए के समय आथे तो रमकलिया फुटू घलो आ जाथे संगवारी हो। ए दे, अभी ये ह फरे नहीं है, चालू होवत हे कुची लेके। ए दे तहन ना एकर जो सब्जी है इतना अच्छा मिठाथे रमकलिया फुटू के, कोन कोन खाए हो तहू मन बताहू। शायद ही नहीं गा, खा डरे होही, गंवइही मन खा डरे रथे। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो, खेत आबे ना त इतना स्वतंत्रता लगथे, पूछ मत। बहुत ज्यादा मिस करत रहेंव मैं ये सब चीज ला। अउ देखो कतना अच्छा एती फूले फूले हावे, एक से एक फूल मन हा। तहन एक साथ सब्बो लुआ जही संगवारी हो। बचपन से ही खेत खार आए के आदत हे ना, तो बैठे बैठे वाला काम ओतना अच्छा नहीं पोसाए संगवारी हो। बहुत ज्यादा ऐसे लगथे कि तबीयत खराब हो गे, तैसे लगथे मैं हा बैठे बैठे वाला काम करथों त। तो मैं ना काम करो चाहे मत करो, लेकिन घूमे बर खेत जरूर आथों संगवारी हो। अउ अगर काम करे के मन लागथे कि कहूँ ना, त घर के मन मोला खाली काम काम करवा दी, तेकर सेती मैं नहीं कहत हों। अउ एती पूरा हमर ढेस मन देखो खने के लायक हो गे हावे। अउ आ मैं दिखात हों मुंगेसर, मुंगेसर संगवारी हो, देखो हमर खेत के मेड़ में कतका मुंगेसर हावे। ये दे, ये दे। कोन कोन खा हव तहू ला बताहू। हमर मेड़ में बहुत मुंगेसर हे, जेन ला भी मुंगेसर खाना होही आ जाहू। गांव गंवई में बहुत ज्यादा मुंगेसर मिलथे संगवारी हो, धान मेड़ मन में। तो हमन ला मिल गे हावे मुंगेसर। जो आप मन ला सादा सादा दिखत होही ना, वो हरे करमत्ता भाजी के फूल। हाँ, वैसने जोड़े संगवारी हो, कमरछठ के दिन एकर खाए के नियम हरे कि हरी मूंगन के दार, बिन सरवर के पानी, भात, वो धान, ऐसे कथे ना, मतलब जे प्रकृति से उगे रथे, जेकर उगे में काकरो हस्तक्षेप नहीं रहाय, त ओकरे उपयोग होथे कमरछठ के दिन। तो हरी मूंगन के दार ये भी अपन आप से उगे रथे, मतलब एला बिना हल जोते उपयोग करे रथे तेकर सेती। अउ हमर मेड़ेच म हे संगवारी हो, देखो फुल्ली, ये दे फुल्ली, जे मुहा उहा होथे ना, तो एकर उपयोग करे जाथे। जीभ में बहुत ज्यादा हो जाथे ना, तो ये झनझनाथे, मतलब एला हमन ह, मैं तो हमेशा ऐसे ही चूसत रथों, काबर कि अच्छा लगथे एकर जो स्वाद हे ते ह। अउ ना हमन छोटे छोटे रहन, तो एकर फूली भी पहिनन संगवारी हो। मोला लगथे कि इही ला देख के फूली ला बनाए होही, जेन भी वैज्ञानिक होही ते इही ला देख के फूली के आविष्कार करे होही। पहिली हमर माँ मन जेन फूली पहिने ना, ते सेम अइसनेच रथे संगवारी हो, अइसनेच मोर माँ फूली पहिने हावे। अउ संगवारी हो, आप मन ला दिखत होही, आज मैं थोड़ा से अटपटा कपड़ा पहिने हव। ए दे, देख सकत हो, मैं हमेशा सूट ही पहिनों, तो ये कपड़ा ला मैं जब भी पहिनथों ना, हर कोई अलग-अलग कमेंट करथे संगवारी हो कि छिटही बुंदही हे, त अउ कुछु हे। पापा कइसे कथे, रखवारिन असन दिखत हस कथे, त माँ ह कथे, करिया म करिया हे, अउ कोनो कोनो मतलब पारा के हर कोई कमेंट करथे, अउ कोनो कथे तोला पहचान नी सकत रहेन कथे, ते एमा नानचन दिखत रहिस कथे, त कोनो मोटी दिखत रहिस कथे, एक से एक कमेंट करथे संगवारी हो। देखो, आप मन का कमेंट करहू तेला आपे मन जानो, मोला ओकर से कोई फरक नी पड़े संगवारी हो, कोई कुछ भी कहय, अच्छा लगथे जबकि कमेंट करथे त। हाँ चल, तोर सोच हे, तोर गोठ हे, ऐसे कहिके ना माँ। बस तन ढकाए बर कपड़ा चाहिए ना माँ। मुंगेसर। अरे मुंगेसर वो, ओ, हाय रे। हाँ, ढेस हमन कल के कोड़ के रखे संगवारी हो पापा ह। चलो मैं दिखात हों ना ढेस ला आप मन ला। नमो नहीं आहे संगवारी हो, नहीं तभी एकदम खुश हो जातिस। पापा ढेस ला धो के रख डरे हमर मन के आत ले। ए दे संगवारी हो हमर ढेस, वाओ देखो। ए ना एकदम सादा सादा हे, देखो ए दे सादा सादा हे ना, तो एला खाए में भी उपयोग कर सकथन, मीठा मीठा लगथे। तो ये हाँ, ऐसा एला हमन हा खा लेथन संगवारी हो। तो ये ढेस हा एकदम सादा रहिथे ना, त मीठा लगथे, लेकिन ये थोड़ा से केर्रा गे हवे, तो थोड़ा से खारा अउ थोड़ा मीठा हे, मतलब दुधरू वाला हेबे, तो अच्छा लगत हे। देखो, खाबे ना तो ऐसे से लाम जाथे संगवारी हो, एकर धागा, ढेस के धागा मन ह। ढेस, फिर पूछहू आप मन ह, ढेस का चीज होथे? ढेस होथे कमल ककड़ी ना, कमल ककड़ी कथव आप मन हिंदी में। अउ हरे ढेस। हमन सामान्य भाषा में बोल देथन ढेस, मतलब हमर स्थानीय भाषा में। तो संगवारी हो, हमन ह लाए हवन इहाँ भात खाए बर। घर में खा के आ सकत रहे, लेकिन खेत में खाए के मजा अलग होथे ना वो। त देखो, रोटी वोटी मन ला लाए हेबे जेठौनी के। कहाँ हे गा? एहे गा, मंदा के। बहुत अच्छा अच्छा रोटी एकदम, चटनी, खुरमी। माँ खावत हे खपुरी रोटी, ओमे का हे माँ? मछरी साग, अउ का हे? झार मछली। गोभी, आलू अउ चटनी। अउ भात कहाँ हे? अच्छा, टिफिन में भात हे। दो प्रकार के मछरी संगवारी हो, ए हरे कोतरी वाला मछरी हरे, अउ ये हरे बड़े वाला मछरी। यहाँ मुड़ी मुड़ी निकाले पापा, खतरा। संगवारी हो, दू प्रकार के मछरी हे, दोनों प्रकार में मैं एको ठन नहीं खा सकूं, काबर के अभी चलत हे कार्तिक महीना, मतलब कार्तिक नहाए जाथों संगवारी हो, त मैं ह मछरी नहीं खावंव। त मोर बर हे आलू गोभी अउ चटनी। आहा। खेत में खाए पिए के मजा ही कुछ अलग होथे संगवारी हो। आहा, खा लेते हैं। हाथ धो के आगे हों संगवारी हो, नी धोए मत कहू, बोर कर गे रहे हम यहाँ पानी लाए बर। अउ ना हमन पुन्नी नहा के आगे हवन, तो मैं नहा रहे हूँ, अउ ये मन फुसमही फुसमा हे माँ मन हा। जय खेत देवता। तो हमन खा लेथन संगवारी हो आलू गोभी के साग। मोला ना कुछ होय चाहे मत होय, आमा के चटनी होना अनिवार्य है संगवारी हो। इतना अच्छा लगथे आमा के चटनी, पूछ मत। अपन ये मत कहू कि डेरी हाथ में खावत कहिके, काबर कि मैं सेल्फी वाला कैमरा से बनात हों ना, त उल्टा दिखत होही आप मन ला। कई लगथे संगवारी हो, मन तृप्त हो जाथे। बटकी म बासी अउ चुटकी म नून, बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं ह गावत हों ददरिया। रे कान दे के सुन वो चनकदार, ये चनकदार रानी, चनकदार राजा, चनकदार गोंदली कड़कथे या, टूरा हे परबुधिया, होटल म भजिया तड़कथे या। संगवारी हो, बटकी म बासी तो नहीं खाथन, भात जरूर खाथन, बासी नहीं खा सकन, काबर के अभी ठंड के महीना हे, ठंड में बासी खाबो तो ठंडा पटले हो जाबो। चलो रखथन, का हमन का करबो तेला देखू। हमन आए हवन कुछ काम करे बर, चुचुटिया टोरे बर। तो चुचुटिया टोरबो संगवारी हो, आज रविवार हरे ना, तो थोड़ा बहुत निकल जथे बाजार बाजार के। तो मेड़ मन में बोए हवन चुचुटिया, तेला टोरबो। तो बने रहू। तो संगवारी हो, अभी हमन हा खाना वाना खा डरेन, अब जावत हन चुचुटिया टोरे बर। तो देखो, धान के बीचों बीच से रेंगत हन, धान के बीचों बीच ला रास्ता बनाए हवन, पटरी हरे संगवारी हो, तेमे ले होके हमन हा जावत हन अउ टोरबो चुचुटिया। ओती माँ मन हा टोरत हे चुचुटिया। टोरे के अलग तरीका रथे संगवारी हो। देखो, अंदर के हेल टोरना हे, अब ओकर काला उठाना हे माँ, पाछू डहर ला उठा के टोरना हे, नित पेड़ हा खना जही ना। ते देखो, अइसने टोरत हन, बहुत पिचकाट बुता हे संगवारी हो एहा। संगवारी हो, ओती रिहिस ते नान नान रिहिस पेड़ मन हा, अउ ये मन ला देखो, यहाँ मोर अतेक बड़ बड़ बाढ़ गे हे संगवारी हो। त एला हमन टोरत हन, बहुत पुराना हो गे ना वो। ये कब के बोए रिहिस वो एला? पूरा घोंडैया राम हो गे यहाँ भी। घोंडुल बन गे हे, घुलन गे हे संगवारी हो, पी पी के घुलन गे हे, देवारी में ज्यादा मिल गे हे मन ला। त हाथ मन बहुत ज्यादा रुकबुक रुकबुक करत, काबर कि खसर्री चुचुटिया हरे, बहुत ज्यादा खजवात संगवारी हो। अउ ऊपर से घाम हे। हाँ, पता चलत हे। पूरा ये वाला मेड़ में पूरा चुचुटिया। कतना परेशानी के साथ एक एक ठन ला टोरथे संगवारी हो। ओकर बाद अगर मान ले बाजार में एकर 20 रुपया पाव, वैसे कबे तभो मुंह फार, लेकिन एकर टोरई के मेहनत कतका ज्यादा हे। देखो, तीन झन भिड़े हवन, ले दे कभी 2 किलो टोरेन संगवारी हो। संगवारी हो, घाम इतना ज्यादा हो गे हे, समय ह 12 बज गे हवे, इतना ज्यादा गर्मी लागत हे, देख सकत हवन पूरा पसीना में भींग गे हवन। ठंड के दिन हरे, तभो ले ठंड के बिल्कुल भी एहसास नहीं है संगवारी हो, इतना गर्मी जैसे लागत हे। इतना पानी गिरे हे ते कहाँ जाथे कोन जनिक ना वो, इतना दिमाग खराब लागथे गर्मी में। और यहाँ दे एती अभी बाँचे छे टोरई ह। ला रे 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 ला रे रे ला, सा रे ला रे ला रे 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 ला रे। ए हरे जरी, देखो जरी जांगड़ा घलो खाने हवन। एला रख माँ, माँ जरी जांगड़ा रख तो। सा रे ला रे ला रे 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 ला रे रे ला, सा रे ला रे ला रे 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 ला रे रे ला। कुछ दिन बाद हमर धान लुआ जही संगवारी हो, पता नहीं कामे लुही तेला, लेकिन कहाथे अगर हो जही ते गाड़ी में लुआबो, इसे कहाथे हार्वेस्टर में। लेकिन अगर नी बनही ना गाड़ी आवत त हंसिया में ही लुए ला लागही। कतका कन टोरेन गा? ए दतका कन टोरेन संगवारी हो, करीबन 5 किलो होही। एक जुआर में 5 किलो ना, दिखा। ये दे। सा रे ला रे ला रे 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 ला रे रे ला। सा रे ला रे ला रे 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 ला रे। ऐसे मत कहू संगवारी हो कि ओला बोहा दे हे, अउ ते हम मोबाइल धरे हस कहिके। पापा अच्छा बोहूँ कि नंगई साबे में बोहात हों तेला। ना गा? अरे बाबा।